रोटी घाल दी? बड़ी झाड़ू रह रही है, काढ दी, फिर घाल दूंगी रोटी। झाड़ू पाछे काढ लिए, मन्ने वार होण लाग रही है। घाल राखी मन्ने रोटी तो, बस थोड़ी सी रह रही, काढ दूं हूँ। ग्राहक मेरी बाट कोन देखे उड़े। काढ दूं हूँ। ले तू पाछे करती रहिए इसने, के करे तू? ठीक है, जाऊँ। हाँ, ले। लो। उस्ताद। आ गया के? चल लिया, पाणी पुणी लिया। राकेश। हाँ भाई, बोल। भाई, सर्विस करनी बाइक की। करा भाई। कितना टाइम लगा भाई? बस थोड़ा लगा टाइम। मैं राहुल वाली दुकान पर रुक्का मारी। हाँ, मैं बुला लूँगा, जा। तू पाणी लिया रे इतने। ले आओ भाई। हाँ भाई। हाँ बेबे, हाँ, मैं तो ठीक सूं, तू बता, ठीक सै? और घर ने सब ठीक? रोटी राटी खा ली के तने? क्यों, के हो गया? आए वार हो रही तने, इब ताई रोटी कोन खाई है? अच्छा, दारू पीण लग गया? फिर समझा दे उसने। हाँ, या तो तू ठीक कह है। फिर तेरे जीजा ने बण दारू पीणी है, मानने तो कोनी किसे की। ले फिर मैं कहूंगी, आ जाएगा, समझा देगा उसने। अर तू घणी चिंता ना करिए। हाँ, तेरा कहा तो मैं भेज दूंगी। ठीक सै, ले काम कर लूँ मैं भी, अर तू रोटी खा लिए। ठीक सै, भेज दूंगी मैं। आ गए आप? हाँ, आ गए। के बात, तुम थके थके लागो हो? काम ज्यादा रहा दुकान पे। अच्छा, हार गए फिर? हाँ, हार गए। न्यू करो, नहा लियो, हार उतर जाएगी। अच्छा। आप फिर रोटी खा लियो। रोटी खा लें, सब्जी के बनाई है? सब्जी तो ना बनाई मन्ने, चटनी बनाई है। चटनी बनाई है? कोई ना, मैं सब्जी बना दूंगी, आप नहाओगे ना, इतना मैं बना दूंगी, आलू पड़े सैं। अरे रहने दे, चटनी खा लूंगा मैं तो, कोई बात नहीं। ठीक है, मैं नहा लूँ, हैं? बना ले तू रोटी। एक मिनट सुनो तो सही। हाँ। एक बात बतानी थी मन्ने आपको। बता। मेरी बेबे का फोन आया था आज। अच्छा। रोवे थी वा। रोवे थी? हाँ। के बात, ठीक ठाक तो है सब? मेरे जीजा ने भेज दे। वो का बटेऊ दारू पीवे सै और उन्हें पीटे सै। के करा, समस्या होगी? तो समस्या तो होगी, फिर वा न्यू कह थी एक बार भेज दी मेरे जीजा ने, तो जाइयो आप। अरे तो नू बता मन्ने, दारू पीणे कोई मानना किसी की, हैं? फिर मानना तो कोनी, आपां तो अपना काम कर आवां समझाण का। मेरी और तू ज्यादातर वो उड़े। इसी भेजेगी उड़े मन्ने। मन्ने कह दी उसते, अर वा रोवे थी, जद कहूँ एक बार जाइयो खड़े खड़े। चल मैं जा आऊंगा, एक बार तू नहा ले, हैं? ठीक सै, नहा लो, मैं रोटी घाल दूँ। सुबह जाऊंगा फिर मैं, हैं? ठीक सै, चले जियो। जा आऊंगा। ज्योति है? क्या लग रही है? हाँ, कुछ ना करूँ थी। मैं तो काम आई थी तेरे धोरै। के? सत्संग की कहण आई थी, सत्संग में आ जाइए आज। गा लेंगे आपां लुगाई लुगाई बैठ के ना थोड़ी देर। बेबे, ईब आ जाए पी के, खड़े जागरण करेगा और पड़ोसी तो देखे है तमाशा, आज तू भी देख लिए। या तो मन्ने बेरा सै तेरे गेल बुड्ढी बन रही है, थोड़ी बहुत देर आ जाएगी ना, बैठ जाएगी, तो तेरा भी जी शांत हो जाएगा। किस्मत बढ़िया बेबे, जो तेरे इसा आदमी मिला। न्यू तो बेबे तू ठीक कह है, मन्ने तो राम ए मिल रहा है, और राम तेरी भी सुनेगा, इसी बात ना है। ठीक सै, आ जाइए तू। अरे अब लड़ा नकरमा। ये आ गया। सुथरा। सुने। हाँ। ये फोन में बड़्या रहे, किते काम धंधा के ध्यान दिया है के? तो के करा, टाइम पास तो करना पड़ा। एक बात है सुंदर, देख, आपां बीए एमए करके। यार, मैंने तो मोकले फार्म भर लिए, किते भी सुत नहीं बैठा। अरे, मेरा घर का भी सा गरीब सा ब्योंत है, तो आगे तो मैं टाला ही कर दी भाई। अरे, एक बात और है ना संदीप। हाँ। तेरे लिए तो या बात भी है ना, 1.25 फुट का तो सारा है, हाइट आली भी तो प्रॉब्लम आवा है। अरे, मैं तो 1.25 फुट का हूँ, तू 7 फुट का रहता ना, के जय कर ली भाई। मेरे पर ऐसे कोन पाटती भाई। फिर तू मेरे ती कहना, रात की तो देखा करे। या तो सही है यार। ये किते न किते यार काम धंधा तो देखना पड़ा। किमें न किमें देखना पड़ा, प्राइवेट देखा है और किमें नहीं। प्राइवेट में कोई फायदा नहीं, मेरा तो नू ध्यान में आ री है, दो नंबर का काम कर लियो। मोकली कमाई है सुंदर है, ये बताऊं। बांगड़ भी मोकले लागे हैं दो नंबर की कमाई में। आहो, कुछ कोनी। नू कोन करा भाई, गलत वो कोन करा। आज का टाइम ही सारे है, तू नौकरी कर ले, प्राइवेट कर ले, सरकारी कर ले, काम चालना कोनी। आखिर में दो नंबर का धंधा करे तो काम चाल रहा है, घर का इतना चालना कोनी भाई, कुकर भी पूरा कोनी पाटा, नू बता दे यार। भाई, ये मजदूरी करके कहाँ, ये के खांदे कोनी, अपना बढ़िया ढाल तो टाइम पास कर रहे हैं। ये खाओ। किमें कोन धरया। इनका गोद में तो रुपया दे ले, 100-200 पाऊंगे, घर जुड़या कोनी पाव रुपया। और दो नंबर का रुपया में घर की बढ़िया टॉप का बन जाएगा हमारा, और बढ़िया जुगाड़ हो जाएगा घर, वह बस लाख 2 लाख रुपये घर तैयार के पाऊंगे, किसी टाइम पर जरूरत पड़ जाना है। हाँ। ये 100-200 पाओ, ये ही बढ़िया है। दो नंबर आला का तीसरे दिन पंचायत भी पाओ है। हाँ, हाँ, तेरे में वह तो डर है सुंदर, मैं कोनी भाई, मैं सच्चा डरूँ हूँ, गलत काम कोन करूँ। अब तो खुला दिल तै ना दो नंबर का काम करांगे। भाई संदीप, रात न मन तो टेंशन टेंशन में नींद भी कोनी आंदी। रो खाकर तू नींद न रोवे है। नौकरी बिना छोकरी भी कोनी, कित्ते ब्याह होगा अपना, नू कड़ा है। जबे तो। अरे तेरे नाप की तो पावे कोनी। अरे नौकरी लागे पाछे वाए बात सी, 4 फुट की, 5 फुट की, 6 फुट की कोई इनको पावर है। अरे ये बताऊं मैं, खुद ना हो, सरकारी नौकरी हो, बात की रास्ता करे है सुंदर, बता दे। बस तू छेड़ ले, आप ही तो भाई एक दो फार्म रह रहा है, इनमें किते सूत बैठ गया ठीक से। हाँ। ना तो भाई आप ही तो बाबू के गेल लाग के खेती बाड़ी कराई। अपन तो फार्म भरने छोड़ दिए, ये काम धंधा बढ़िया। कड़ा है जमींदारा नौकरी भाई। रोजाना नु रुपये उड़ दे आवेंगे घरे। ठीक से भाई। ठीक है सुंदर, मैं चलता ठीक से भाई। ठीक है। राम राम मानिए। राम राम भाई। एक बात तो जी। हाँ, बोल। आपने कोठी तो एंडी कर ली सी, कितने के नहीं काम में? हाँ, तेरा यार ध्यान कित्ते रहो था, तू फील्ड में ध्यान दे, किस पर रुपये लेने हैं, किस पर देने हैं, ठीक है? हाँ जी। तू यो ध्यान दे ले, तेरी भी ये कोठी कढवा दूंगा मैं। फिर मैं ध्यान दे रहा हूँ, आप मेरी कोठी कढवाओ और मैं आपका गेली रहना यार, दम 24 घंटे। अरे साथ में तो रहो है संदीप है। ओहो जी, एक रह गया। कौन रह गया? यो जानना ही रह जी। यो रह गया? क्या करूँ जी, आटा में तो कोनी आंदा यो। आटा में को फिर तेरा मेरा गेली रहने का फायदा क्या हो गया? आटा में कोनी आंदा तो फिर नू कह मेरी कोठी कढवा दे। हर बात सुन रहे ने। हाँ जी, हाँ जी। आई समझ में? ठीक है हाँ जी। चल। चल। राकेश, ओ राकेश, राकेश। राम राम जी। राम राम। बात तो कोनी करना है। वो पीछे पर है, दे देंगे, पीछे देने थे। अच्छा, पीछे देना है। हाँ। वो साइन सुइन तो सारे करा रखे हैं। तो ये बगैर ना तो कोनी है, आप के करोगे फिर? तो आप ले लीजिए। लाओ, मन दे दो तो। कितने हैं जी? ये 20,000 की। चाय पानी पी लो। बस जी, मैंने और भी कित जाना। ठीक से, मैं बता दूंगी उन्हें। ठीक है। अच्छा, छुपे रुस्तम, पीसे जोड़या करता, मेरे तो बताई भी कोनी। कोई ना, शाम ने मैं बताऊंगी। घणी वार करी आई आज तो। बाहर के काम तो हो ही जाए, कदे कदे आओ, सीजन का टाइम है। बेरा है, मन्ने सारा बेरा जिसा तू छुपा रुस्तम से। छुपा रुस्तम के कर दिया? घणे काम करे है तू, एक आधा थोड़ी ना है। इसा के कर दिया मैं? गलत काम तो मेरे हिसाब से कोई कोन करया आज तक जिंदगी में। क्यों घबराओ से? गलत की तो मन्ने कही है कोनी। तो? मैं तो और किम कहूँ थी, तू एक है गलत, किम गलत भी करे है तो वो भी बता दे। ना, ना, गलत करे यार, तूने देखा कदे ऐसी बात कोनी करे, मैंने जो गलत करया हूँ। मैं तो न्यू कहूँ थी, वो किस्तां आला आया था और अच्छा। पैसे दे के गया हमने। अच्छा, अच्छा, और अच्छा। तन्ने मेरे तो बताई भी कोनी। कितने दे गया भला, तू बता? 20,000 दे के गया है। चलो, 20 थे। अरे नोहदा मैं किस्त उड़े कटवा लिया करता, 20-20, 30-30 कर करके वो मतलब अपने पीसे इकट्ठे हो गए थे। चलो, ये तो ठीक काम करया आपने। हाँ। अरे इब नू कर। हाँ। उन पीसा का, तड़के चालां सुनार के, अर टूम बनवा लिए कोई। गुट्ठी गाठी बनेगी उसकी, और तो के बना था। गुट्ठी बनवा लूँ मेरी? तो गुट्ठी बनवा ले, तड़के आग सी है ना, छोरी काम आ जाएंगे वे। हाँ। और पीसे जद रह गए ना, तो नू सोच ले, मैं तो कर दूंगा साफ उनने पीसे ने। ना, आपां गुट्ठी बनवावांगे। हाँ, तो फिर नू कर ले, हैं? ठीक सै, मैं रोटी ले आऊँ? रोटी रहने दे। क्यों? ना, बस नू मैं भंडारा था, मैं खा आया था बाबा जमादार। हाँ, तो ये बेरा पाट गया ना, बताऊं थी ना मैं, घणा छुपा रुस्तम सै तू। अरे, कोई बात कोनी, तू खा ले, ठीक सै? ठीक है, सुबह चालां सुनार के, हैं? हाँ, ठीक सै। ठीक। घबरा गया था मैं तो। मार धक्का तेरा। मैं घबरा गया। मिस्त्री के दिखावां इसने। कसम के हो गया? ले, ले, ले चल। गाड़ी दिखा भाई। राम राम भाई मिस्त्री। राम राम भाई। और राकेश मिस्त्री? बढ़िया भाई, सुना संजीव। बढ़िया भाई। भाई, बाइक खराब हो गई थी। अच्छा। स्टार्ट ना होंदी। अच्छा। धक्का मार के लेके आते, एक बार चेक कर भाई साहब। इब करवाई भाई। संदीप। हाँ भाई। मोबाइल ना छोड़ दिया कर थोड़ी बहुत देर। अच्छा। ठीक है। अरे भाई, ये बाइक चेक कर। कर बेटे। हाँ, देख। क्यों रे? परेशान हो गया यार, हम तो तड़के। ना, कोई ना, इब कर दे। धक्के मार के लेके आए भाई साहब। चलो। 2 किलोमीटर। भाई, इसका तो प्लग जा रहा है। प्लग जा रहा है? हाँ। प्लग जा रहा है? घाल दे, प्लग घाल दे। और संदीप? बढ़िया भाई, हो रहा टाइम पास। कई दिन में दिखा ही तो। कई दिन वाली क्या बताऊं भाई, ये भाई की मेहरबानी है। ये हाणे ने हांड्या करदा, अरे मौज करां हाँ। मौज करा है? इसा के करण लग गया? हाँ भाई, मौज करूँ, इस भाई की मेहरबानी है। भाई जी, इसमें कितने कमा ले है? बस भाई साहब, दाल रोटी चाल जा है। इस महंगाई में और दाल रोटी? तो भाई, मन्ने तो है ना, यो ही काम आवै है। अर इस ते भी के इलाज और मेरे मन की में आंदा कोनी और। तो तेरे 10 के 800 बनवा दूं तो? 10 के 800? हाँ भाई साहब, बिल्कुल। क्यों मजाक करो? मजाक कोनी करदे, शांति भी कोनी बण देंगे तेरे 800 यार याड़े। 800 तो कोनी बने, कदे कदे तो भलाए, नहीं तो कोनी। अरे सब दिन काले पीले आ रहा है। काम ये हुआ होती और क्या इलाज? 10 के 800 तेरे बनवा द्यां, तो तेरा कोई नाराजगी है, तेरा खुशी है, नू बता पहला मेरे ते। ना, किसे की नाराजगी कोनी हो, 10 के 800 कदे मिला तो कोनी। हम दे आए हो 10 के 800, म्हारे ऊपर भरोसा कर भाई। 10 के 800? हाँ। भाई, मैं तन्ने जानदा कोनी, यो तन्ने जाणे, तू इसने जाणे है। मेरे पे विश्वास नहीं करदा तो इस पे तो कर ले। चल, मेरे 10 के 800 बनवा दे फिर। हाँ, बिल्कुल हो ली। पक्के? ठीक। संदीप। हाँ भाई। भाई, काम पक्का करवाना है। कोई बात कोनी भाई साहब। हाँ। होगी भाई, बाइक थारी। होगी? हाँ, होगी। हाँ, ठीक। ओके, होगी। ठीक। कै रुपये हो गए भाई? 60 रुपये हो गए। 60 रुपये हो गए? हाँ। ले, 50 रुपये तो ले ले। अरे, 10 के 800 ना, वो तड़का आ जाएंगे तेरे। 10 के 800? हाँ। देख तो ये 10 ए बचा हैं, ये भी जांदे रहे। यार, हम गरीब आदमी आ खावां तो ना, ना, वो बताऊं मैं। भगवान देखा भी ना। ना, वो कोई बात कोनी। ठीक सै तो। ठीक सै भाई। ठीक सै। तड़का आ जाएंगे तेरे 800 रुपये। ठीक सै। ठीक सै भाई, राम राम। मन्ने नू लागे किसे आऊं थे, ये 10 रुपये देणे कोन थे इन्हें। चल ठीक सै, के जा, देखी जाएगी यार। इसके काम में भी नीत कोनी। मेरा एक पर्दा करके सामान धर दिया। राकेश है। हाँ, संदीप है। सुना। बढ़िया भाई। ले भाई, तेरे 800 रुपये। 800? हाँ। सच्चा लिया तू तो यार। और क्या भाई? मैं तो सोच रहा तू 10 रुपये बचाने खातर करने लग रहा है। भाई, 10-10 वाली छोड़, म्हारा तो काम है यार, लोगां की गरीबी बताना। अच्छा, बैठ भाई संदीप, बैठ। यार, मन्ने भी बताओ ना, किस तरह बनाओ तुम यार? भाई, तन्ने बुझनी है ना? हाँ। तो अपना ठिकाना पा जी 7:30 बजे। तेरे घर ना? हाँ, घर ना। ठीक सै भाई। अरे, मन्ने इतना टाइम कोनी, मन्ने और भी काम धंधा है। जाऊँ हूँ मैं, बिजी रहूँ हूँ, तन्ने बेरा था ना। ठीक सै। ठीक है, तो राकेश भाई, राम राम है। ठीक। क्या बात है यार, मजा आ गया। जै नू आई गई तो भाई जल्दी लखपति हो जाएगा। ये दरिया दुकान दुकान में यार, छोड़ ना।